पहिरीं उहे टे सां ॾिसो ऐं पोइ हिनखे ॾिसो पर जेकॾहिं तव्हां टे हिसा ॾिसी चुका आहियो त हीउ तव्हांजो आख़िरी हिसो आहे जीव घरे जी बारे में सबक जो ऐं तव्हांखे जीव घरे जे जी बारे में काफ़ी हदि ताईं मालूमात हिनखे ॾिसण खां पोइ हासिल थी वेंदी असां हिन सबक़ जे पोएं हिसे में ॾिसी चुका आहियूं त जानदार जे वस छा आहे यानी कहिड़ी शइ खे जानदार चइबो आहे ज़िंदह रहण लाइ जेके कम उनमें असां पढ़िया हुआ घरड़े खे बि उहे कम करणा पवंदा आहिनि छो त घरड़ो नंढे में नंढो हिसो आहे जेको जानदारु आहे घरे जा कम आहिनि खाधो ॻोल्हणु यानी उन लाइ तवानाई ठाहिणु तवानाई जो ज़खीरो करणु कीमिया ई मादा ठाहिणु ऐं तवानाई ऐं मादनि जी तरसील हिकिड़े घरड़े खां ॿिए घरे ताईं हिकिड़े खांज़र अफ़ज़ाइश करणु यानी हिकिड़े घरड़े मां ॿ ऐं ॿिनि मां चारि घरा ठाहिणु ऐं कुझु ख़ासि अमल करणु जेके हर घरे जा अलॻि कम आहिनि हिन दुनिया में कुझु जानदार अहिड़ा आहिनि जेके सिर्फ़ हिकिड़े घरड़े ते मुश्तमिल हूंदा आहिनि यानी उन में हिकिड़ो ई घरो हूंदो आहे अहिड़ा जानदार घणो करे पाणीअ में हूंदा आहिनि जीअं ढंढ में तलाउ में दरिया में समुंड में या घिमियल हंधनि ते जीअं वणनि जा थोरा था थिया आली मिटी थी हुन जॻहियुनि ते हूंदा आहिनि ॿियनि घिमियुनि इलाइक़नि में जहिड़े रहण लाइ इहे जानदार सभु अमल पाण कंदा आहिनि छो त हिकिड़ो ई घरिड़ो आहे जेके सभु अमल उहे हिकिड़ो ई घरिड़ो कंदो आहे यानी खोराक ठाहिणु ऐं खाइणु पाणी ठाहींदा आहिनि पाणी खाईंदा आहिनि साहु बि पाण खणंदा आहिनि ऐं बि पाणी कंदा आहिनि इहे तमामु नंढिड़ा ऐं तमामु थधिड़ा हूंदा आहिनि ऐं इन्हनि में का ख़ासि तरतीब न हूंदी आहे तव्हां गदलो सेंवर त ॾिठो हूंदो अने गदले सेंवारियल पाणीअ में जेको सामान नज़र हूंदी आहे उहो दरसल अल हूंदो आहे जेको जंहिंखे सेंवर असां चवंदा आहियूं इहो बि हिकिड़ो जीव घरिड़ो आहे ऐं उहो पाण ई हिकिड़ो हिकु घरड़ो जानदार बि आहे सेवर या अलजीअ जो जीव घरो या अमयूबिया अमयूबिया सेवर में हूंदो आहे उनजो शिकिल हिन टाइप जी हूंदी आहे उन खां अलावा अलॻल सेल हिकिड़ी अलॻि ऑर्गॅनिज़म आहे उन जी उहा अमूबिया सां तालुक़ु नथी रखे उनजी शिकिल कुझु ईअं हूंदी आहे छो त हिकु घरो जानवर आहे उनजे करे हिन में ॿाहिरां सेल मेंबर हूंदो आहे सेल वाल कोन हूंदी आहे छो त ही ॿूटो न आहे इन में अंदरि मर्कज या न्यूक्लियस होंजी हों में पैरिनॉइड हों मथा एंटीनाज या जो है चुम्बू निकलना है जैसे फ्लगिलम चो है एक घर जानवरों जानदारिसाल भी है बैक्टीरिया है पैरामेशियम है ऐं खमीर या गीस्ट आहे जेको असां जॾहिं अटो ॻोहींदा आहियूं त हुन में पैदा थींदो आहे ऐं नान या मानी जेका आहे ख़मीर खां सवाइ कोन ठहंदी आहे तव्हांखे ख़बर हूंदी त असां जॾहिं मानी पचायां पचाईंदा आहियूं त अटे खे ॻोहे ऐं कुझु देरि लाइ रखी छॾंदा आहियूं हुनखे ढके जीअं उन में खमीर पैदा थिए उहो ख़मीर दरसल हिकिड़ा जीव घरा हूंदा आहिनि जेके हुनमें पैदा थींदा आहिनि ये एक घर जानवर जो कुछ बी तस्वीर हैं जो बैक्टीरिया है क्लमेडोमनास है अमीबिया है पैरामिशियम है घड़ा घर जानवर उन्दा जैमें एक काल्स या जीव घरड़ा हूँ अड़ा जानदार पानी में खुश्क में बिन्हीं जान होंगे जीअं नंढनि में तलाउनि में दरियानि में समुंडनि में पट ते जबल ते वण ते ज़मीन जे अंदरु हवा में जहिड़े रहण लाइ अमल मुख़्तलिफ़ घरड़नि में विरिहायल हूंदा आहिनि यानी कुझु घरड़ा खुराक ठाहींदा कुझु खाइण जो कमु कंदा कुझु साहु खणण जो कमु कंदा कुझु चुरपुर जो कमु कंदा अहिड़ी तरह अमल जेके ज़िंदगीअ लाइ ज़रूरी आहिनि उहे मुख़्तलिफ़ घरनि में विरिहायल हूंदा आहिनि ઘણા ઘરના જાનવર જસામત મે એટલે કદબુત મે એક ઘરન કા વડા ઉંદા હૈન હર ઘરડે કે ખાસ અલગ અલગ કામ કરાજી કરે વધેક મુનઝમ ઉંદા હૈન એટલે જિકાને એકડે ઘરડે કે ખોરાક ઠાણનો જો કામ આય બે જો ખાના જો કામ ઇનનજે બિને મે વિજમે કોઈ ઇંતિzaam હોદો જમે એક રોઠાઈ દો વિંદો એ બીઓ ખાઈ દો વિંદો એડી તરહ બધેક મુનઝમ ઉંદા હૈન ઇનમે સૃષ્ટિ ઠેલ ઉંદા हिन स्लाइड ते मूं उहे घणा घरड़ा जानवर ॾेखारिया आहिनि जेके पाणीअ में रहंदा आहिनि जीअं हाइड्रा ई सभिनी खां नंढो घणो घरड़ो यानी मल्टीसेल्युलर ऑर्गेनिज़म आहे मच्छी वेल कुमी कैरप या सामुंडी या ॿूटा या पाणीअ वारा ॿूटा कमल इहो पाणीअ में रहंदो आहे हिन जे करे इहो बि घणा घणा जानवर आहिनि जेके पाणीअ में रहंदा आहिनि कुश्कीअ ते ऐं हवा में रहंदड़ जेके घणा घणा जानवर आहिनि हुनमें हिपोपोटामस आहे खजीअ जो वणु आहे फर्न ट्री फर्न प्लांट आहे झिरकी आहे बाज़ आहे हा बिल्कुलु असां बि घणा घणा जानवर आहियूं असांजो सभु सभु घणा घरा जानवर आहियूं असां में बि हज़ारे लखे घरा मौजूदु आहिनि हिन ते असां सबक़ जी पुॼाणी था कयूं नाना बि इजाज़त ॾियो ऐं यूट्यूब जे चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं घंटी वारो बटण ज़रूरु दॿाइजो ऐं पंहिंजे दोस्तनि खे पंहिंजे क्लास फेलोस खे ज़रूरु ॿुधाइजो त सिंध ऑनलाइन स्कूल तव्हां लाइ मुफ़्त कोर्सेस जो मुफ़्त क्लासनि जो मुफ़्त ट्यूशन जो बंदोबस्तु कयो आहे उन मां लाभ कराए सघो लाभ कराइजो अलाह हाफ़िज़